त हाँ बाबू, हाई देख ल पोस्टर। बॉलीवुड के लेजेंड कोरियोग्राफर गणेश आचार्य जी और अपने भोजपुरी के आन बान शान कहल जाला पावर स्टार पवन सिंह जी। तो रउआ लोगन के बता दें कि कुछ एकदम नया आवता जवन की एकदम भोजपुरी में बवंडर मचा दी हो। रउआ लोगन के बता दें कि कुछ दिन पहले ही आप लोग सोशल मीडिया पे देखले रही जा कि गणेश आचार्य जी के साथ पावर स्टार पवन सिंह के वीडियो रहे जवन की गाना शूट होत रहे। तो वही गाना के अपडेट रउआ लोगन के दे दें कि वो गाना के पोस्टर लॉन्च भइल बा। तो रउआ लोग है स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली, जौने गानवा के टाइटल बा बाबू शंकरा, जो कि पावर स्टार पवन सिंह कोलैबोरेशन कर रहल बानी भैया गणेश आचार्य जी के साथ में। ई वीडियो के डायरेक्टर बानी गणेश आचार्य जी और ई गाना के राइटर, कंपोजर और म्यूजिक डायरेक्टर उल्लू मानती जी हैं। तो बाबू हो एकदम तैयार रहा हो, कहें से आरडी म्यूजिक रिकॉर्ड यूट्यूब चैनल पे बहुत जल्द लॉन्च कैल जाए ई गाना के। लेकिन फिलहाल के लिए ई गाना के कमिंग सून में रखल गईल बा। तो रउआ लोगन के वीडियो पसंद आ गए हो तो वीडियो के लाइक जरूर कर दी जा और चैनलवा पे नए बानी रउआ तो सब्सक्राइब करके बेल आइकन घंटियों के दबा दी जा।